जी, राम राम जी सारा ने। आप सबका स्वागत है हमारे यूट्यूब चैनल पे। उम्मीद करती हूँ कि आप सब ठीक होगे, अच्छे होगे, मस्त होगे। तो मैं उदी चाल पड़े एक बार सुबह सुबह बाजार में जावां। हाँ, म्हारे घर का सामान पूरा नहीं हो रहा। मैं जिस दिन ताईं उस दिन बाजार में जाई रहूँ, कदे कुछ कदे कुछ। मम्मी लड्डू ने संभाल लेगी इतने। और आज बहुत तेज बारिश आई थी रात ने, वो आपने मेरे पिछले वाले व्लॉग में देख भी लिया होगा कि कितनी तेज बारिश आई है रात ने भी न्यूए। और भावना भी जाओगी साथ में, भावना ने हम बस स्टैंड में छोड़ देवांगे, उसके पेपर चाल रहे हैं, तो वा पेपर दे आओगी। इवनिंग शिफ्ट में पेपर है उसका, 2 बजे इतने पहुंचेगी, थोड़ी बहुत देर उड़े बैठ जागी, फिर उसका एग्जाम स्टार्ट हो जाएगा। यहाँ देखो मम्मी इसके मुंह में, यहाँ देखा सवा ने भटकना। पीछे बुआ और कन्नो, हेलो कन्नो। और अंदर चलते हैं भावना के पास। हेलो भावना, हेलो भावना। चल, चल। कैसे लग रहे हैं हम दोनों बहनें? इसके टेंशन और इसके पेपर की। All the best Bhavna, all the best Bhavna, all the best. सुबह सुबह चाल पड़े बाजार में। इसका पेपर देणा, जाती ना तो कोई जरूर वो ना थी। मम्मी बोली, जा तू भी बैठ के, जितने छोड़ के आणी है, उड़े है वो मार्ट जिसमें हमने जाना है। बोले, उड़े ते ले आइयो। एलेंटा में ना जाया करती हूँ कदे भी, मन्ने पसंद ना है वो मार्ट। ना, मन्ने पसंद ना है वो। कौन सा? कौन सा? मैं जाऊँगी तो स्मार्ट पॉइंट में। चलो, चलो। केक और है उसमें। चलो, चलते हैं, पहुँच के मिलते हैं। ये देखो गाइस, आज फिर से शॉपिंग पे निकले हैं और इतना सारा सामान ले लिया है। मेन बस हम है ना, हम मेनली आए थे सरफ के लिए, वो अभी लिया नहीं है, वो आगे जाके लेंगे। और अभी देखते हैं क्या लेते हैं, दाल बाकी है वो लेते हैं। कितने? हैं? देखिए, अड़े पाऊंगी। तो नहीं अड़े पाऊंगी। पावे तो अड़ेंगी। अब ये लेने बाकी है हमारे। दाल ये री, चने की लेनी है, चने की। खाली चना? ढूंढ खाली चना। चलो ले लेते हैं, फिर दिखाते हैं पूरी शॉपिंग क्या क्या की। गाइस, सारा सामान ले लिया घर का, लेकिन यहाँ पे कपड़े भी हैं। मेरे भाई का मन ललचा रहा है कि वो कपड़े भी ले ले। देखो, कितने किलो का पैकेट ले आए हो? 7। 7 का। ये देखो, हम दोनों ये रहे। चल इब करवा ले बिल। टाइम पास करता मत घूम, उदी आ जा। मेरा भाई करे मेरा टाइम पास, इसमें कुछ नहीं आता। चल, टाइम पास मत करे। बच्चों के खिलौने विलौने ना, लड्डू का ना तो ले लेती कुछ। चल। ना है लड्डू का यहाँ कुछ भी। चल, मेरा मेन फोकस था लड्डू के लिए कुछ ले लूँ, लेकिन लड्डू के लिए कुछ भी नहीं है यहाँ। बिल करवा ले, बिल करवा ले उठी। एक बात नहीं सुनता, देख, नून तो नून घूमे जागा, फिर टाइम पास कर कित जागा। इसने एक चीज नहीं लेनी, अब बंदे ने एक सिंगल चीज तो लेनी है। तो चलो बस अब बिल करवाते हैं और पहुंचते हैं घर पे। हाँ जी, तो हम आ गए थे घर और मेन मैं गई थी सरफ लेण खातर गई थी। मम्मी बोली तू ले आ जो तन्ने ठीक लागे, तो मैं यो ले आई थी सर्फ एक्सेल। अभी दिखाती हूँ सर्फ के साथ साथ मैंने कितना सामान खरीदा, क्योंकि आपने भी बेरा कि सामान एक ले आऊंगे, बाजार में चले गए तो खर्चा होता ही होता है। उस दिन भी ले आई इतना सारा, आज फिर ते ले आई। देखो, पास्ता, मैक्रोनी, मैगी, लड्डू का पाउडर, साबुन, वो कपड़े धोने का साबुन, ब्रश, चना, चाय पत्ती और इतना ही सामान, शैम्पू, इतना ही सामान उस दिन लेकर आई थी। देखो, उस दिन भी आई, अच्छा, उस दिन भी मैं यही चाय पत्ती लेकर आई थी और आज भी सेम। मैं का छोटा पैकेट था उस दिन। और ये सारे हैंड वॉश, बॉर्नविटा वगैरह, बर्तन बार, ये सारा सामान। हम इसमें मतलब बाकी कोई बाल्टी टब में रख लिया कर सामान, हम सारा इसमें लगा दिया करा। तो चलो लगाते हैं फटाफट से सारा सामान। एक बार ये देख लूँ कि यहाँ पे कुछ है तो नहीं। नहान का साबुन ये आगे रख लेते हैं। ऑलरेडी नहान का साबुन था, लेकिन मैं एक्स्ट्रा ले आई। मैं कि ख़त्म हो जाएगा, फिर कौन लेकर आओगा। मतलब मैं आऊँ जब मैक्सिमम सामान लेकर रख जाया करूँ कि मम्मी पापा ने चक्कर ना काटने पड़ेंगे, वे दुखी ना होवेंगे। तो आप फटाफट लगा दो हमने। ओके माते, कर देंगे बंद। यहाँ पे सारा सामान अपना स्टोर कर लेते हैं हम लोग। तन्नू है किते किते घूमना ना पड़े, जितना सामान जिसमें जो चाहिए आड़े ढूंढ लो, आड़े ही मिलेगा। लड्डू का पाउडर तो अलग तो रख दो। स्क्रॉच ब्राइट, बस हो गया ना सारा सामान फिट। अब मम्मी ने कहा कुछ और ले आती, वही बात है, जितना जाऊंगा उतना सामान आएगा। तो चलो इसी के साथ करते हैं रेस्ट, क्योंकि देखो पापा के धोरे सो गए, लड्डू देखो किधर सो गए, उगाड़ू कोना ना तो। येड़े कोई सोवे भी है पापा? कोई ना सोता नहीं येड़े। उगाड़ दिया तो उठ जाएगा। देख, देख। नानू के पास कैसे चिपक के सोता है ये। रात में भी नानू के पास सोया था, अब भी नानू के पास। येड़े मम्मी सो गई। मैं भी सो जाता हूँ। टाटा, बाय बाय, मिलते हैं थोड़ी देर में, तब तक कीजिए आप वेट। हाँ जी, तो झज्जर आ गए थे, आके पहला व्लॉग एडिट करा, फिर व्लॉग अपलोड करा और सारा सामान सेट करा जो भी लेकर आए थे। उसके बाद मैं सो गई थी, क्योंकि मम्मी भी सो गई थी, पापा भी सो गए थे। तो व्लॉग एडिट करके फिर मैंने कुछ काम ना लगा, क्योंकि लड्डू भी सो गया था, तो फिर मैं भी सो गई थी, क्योंकि मैं आई तो मम्मी ने सारा काम दबा दिया था घर का। लड्डू सो गया तो मम्मी बोली, फिर मैंने फटाफट काम कर लिया, तो मैं कहा चलो सही है। और आज घर पे नेहा भी नहीं है, भावना भी नहीं है, दोनों गई हैं वो। भावना का एग्ज़ाम है और नेहा डेली जाती है रेगुलर, तो मैं कहा चलो। देख, पकड़ो, क्या है, देख रहे ना आप, आप देखो पहले, पाछे और कुछ। तेल ले जाएंगे मैं। तेल थोड़ा सा इसमें डाल दूँ मम्मी, खोल एक बार ढक्कन। मैं पापा को बताऊंगी आज। पापा से तो कुछ नहीं बताना, पापा तो ऐसे ही हैं। बस हमारी हेल्प करते हैं, तुम्हारी नहीं करनी। डाल लिया तेल, क्योंकि मम्मी परे ले जाती। और दिखा दिया ना मम्मी क्यूकर चावल खावे थी। और मैं बताऊँ थी, नेहा भावना कोई ना है आज, तो सारे काम की जिम्मेदारी है मेरे पे, और मैं जिम्मेदारी ते पाछा हट नहीं सकती। सबसे पहली जिम्मेदारी लड्डू, लड्डू दिया सुला। फिर मैं कहा, मम्मी इतने भैंसा के दूध काढ़े, इतने मैं सब्जी बना दूँ हूँ। तो सब्जी देखो, ये धो के और ये देखो बीच में तो सारे कट कर लिए हैं, और प्याज और ये मसाला देखो, मसाला भर दूँ। और प्याज इतने इसलिए काटे क्योंकि हमारे घर वाला ने प्याज ज़्यादा पसंद है। सब्जी में जो कुछ हो ना, प्याज ज़्यादा होने चाहिए। जिस दिन प्याज टमाटर छोकूंगी ना, उस दिन तो वे भी कम पड़ जाएंगे। फिर मैं कहा पहले सब्जी छोक दूँ, आटा लगा दूँ, फिर मम्मी कल जाकर प्लाट में गोबर गिरवा आऊँगी एक बार। भाई मैं घर, वे कोना जाती, मैं घर का करूँ ना, तो मेरी मम्मी का ही काम कराया करूँ। मेरी मम्मी बहुत, देखी मेरी शादी की फोटो देखी और ईब की दिखाऊंगी आपने, इतनी कमज़ोर हो रही है, बहुत ज़्यादा। एक साल के अंदर बेरा नी के होगा, के टेंशन लेवे है, के सूखना रोग लाग रहा है, भगवान जाने, बहुत कम हो गई। बाकी शुगर भी है मेरी मम्मी के, अगर किसी ने अच्छा इलाज बेरा हो शुगर का तो बताइयो। और तो ऐसा कुछ ना है, शुगर है मम्मी के, सर्वाइकल है बस, वो तो भाई परहेज निभे तो होवे सर्वाइकल का तो। तो चलो छोक देवा सब्जी, फिर और भी काम करना, प्लाट में भी जाना है, बर्तन वर्तन भी करूँगी। तब तक लड्डू सो रहा है, मैं फटाफट काम दबा दूँ, बाकी का बाकी दिखाएंगे। मिलते हैं थोड़ी देर के बाद। जी, तो सारा काम हो गया, खाणा खा लिया, बर्तन वर्तन भी कर दिए और नेहा भावना दोनों आ ली। तो फिर मका मन्ने व्लॉग कर दे वहाँ पर एंड। सारा काम गया हो और देखो मैंने सूट चेंज कर लिया, क्योंकि इससे पहले मैं दूसरे कपड़े पहनती। लड्डू ने है ना सुसु कर दी दो या तीन बार, फिर मैं कहा चलो नहा लें और कपड़े चेंज कर लिया। और सुबह आपने देखा था ना, मैं जो मार्ट में गई थी, वाइट कुर्ता पहरी थी अपना चिकनकारी का, उस वाइट कुर्ते पे बेरा ना कितने कलर चढ़ गया। उसकी दोनों बाजू, एक बाजू रेड हो रही है, एक ना हो रही। शायद कोई मम्मी की नई चुंदड़ी ओढ़ी थी वाल, उसका कलर छूट गया। मेरा बहुत दुख हो रहा है मेरे उस कुर्ते का, मेरा फेवरेट कुर्ता है वो। मैं कदे भी किसे ते भी कोन दिया करूँ, ज्यूकर आ जा ने अड़ै कोई न्यू कह दे यो पहन, मैं कहा यो ना पहनना, यो मैं अपने आप पहरूंगी, मेरा है। एक तो इस बाजू के चढ़ गया, राइट आली के, और याड़े तो थोड़ा फुल्ला का पता देता यार, न्यू की न्यू वाइट रहेगी। मेरे नए कुर्ते का और नाश हो गया। होया करै ना भाई कि किसी की कोई फेवरेट चीज़ है और वा खराब हो जाता, दुख होता है, तो मुझे भी दुख होता है। सबने होगा अपनी फेवरेट चीज़ गुम होने का दुख। कोई नहीं, वॉश करेंगे, देखेंगे जाएगा या नहीं, नहीं जाएगा तो पहनना तो फिर भी ना छोड़ूं, फिर भी पहरूंगी। के कदे न्यू सोचो ले कलर चढ़ गया तो छोड़े, कुछ ना होता, ठीक है, पड़ा रहेगा कलर अपनी जगह, लेकिन कीर्ति पहनना नहीं छोड़ेगी उसको, हमेशा पहनेगी। दिखाऊंगी मैं अगर नेक्स्ट व्लॉग होगा तो आप तै कि कित कलर चढ़ा था उसके। ठीक है, इसी के साथ कर देते हैं आज के व्लॉग को यहीं पे बंद। आज के व्लॉग में सारे लाइक कर दियो, चैनल में सारे सब्सक्राइब कर दियो और व्लॉग्स पे कमेंट भी कर देना। टाटा, बाय बाय, गुड नाइट, मिलते हैं कल एक और नए व्लॉग में।